जात हन अभी कैंप में, और खुशी भी है। मोर मोटल्ला भाई सामने डहन गाड़ी चलात हे, और वो कुत्ती है ना, हमर एक झन फ्रेंड है चांदनी, वो बस में बैठ गए है। हम ओला बता रहे हैं एक साथ जाबो करके, वो काला सुनिस तो पता नहीं, वो बस में बैठ गए है वहाँ। और कुछ बोलना चाहते हो? अभी नहा के आए हे, ठंडा लगा तोला। हमन अभी कॉलेज में जाबो, कॉलेज के बाद बैगो मतलब सब भरबो ना जी, गाड़ी में भरथन। फिर हमन भी गाड़ी में भराबो, फिर जाबो सिलसिला। कहाँ पे जाबो? ट्रैक्टर में। ट्रैक्टर में। अगले टाइम कहाँ पे गे रहे? छोटा हाथी लगे। ए टाइम बड़ा हाथी जाबो। तो हमन आ गेन अभी हमर कॉलेज, और हमर कॉलेज नानचुन कॉलेज। ना जी? भैया मन आगे सही? अभी बस पहले। पीछे से अच्छा नहीं दिखता, सामने से दिखा। वो दे। एकदम है यार। अच्छा है ना? चल, हमन सीधा वाला ही ना। तो हमन अभी कॉलेज आ गए हैं ना, भैया मन नहीं आए हैं। इन मोर फ्रेंड मन हावे, एती आओ, एती, एती। इन मोर फ्रेंड मन हावे और खुशी हरे और चांदनी हरे। और भैया मन तो आए नहीं है, हमन तीनों के बस आ गए हैं। एक जन भैया है, रोशन भैया हा, पीछू में खड़े हे। ओदे, ओदे। हमन हरिश्चंद्र हरन, हमन हा का चंद हरन, नहीं पता। और मोर पुचुक पुचुक ले लगावत हे। ते बजा दे रे। बज रहा, बज रहा। और कुछ बोलना चाहते हो? बोलना चाहती हूँ। कहाँ भागा चलता? हो गए रे, हो गए। हो गए। हमार कॉलेज, छोटे से कॉलेज, हमर बैग मन वहाँ दे हेबे। और वो भैया फोन में बात करत हे, अभी कोई नहीं आए। एरे मोरो, हाँ मोरो दे। दे जी। संजू, संजू, संजू देख ना। हाँ। रुक ना जी, देख सा, चल दी पागल। और कहाँ बोला? देख मस्त वाला फूल, इसको देखो। हाँ, वो मिल जाने का फिर। और देखो, कहाँ से? भैया झोला। भैया झोला। ओ दे मोर बैग आ गया यार। ए साइड लाओ, ए साइड, ए साइड, ए साइड। ओए। बस। मांग तो जी संजू वाला। हट तो जी, मोर बैग ला दे दो। ए, हाँ रे। बहुत गरू यार, हाँ। इस वाला ही तो अच्छा रहता है यार। इस वाला ही तो अच्छा रहता है यार। हाँ, ये अच्छा है। लोकल वाला हरे, लोकल वाला। पुट्टी है? प्राइमर नहीं लगे। प्राइमर नहीं। काबर? अबे भैया मन चूल्हा बनात हे। नजदीक चल, हमन देखत हन। चूल्हा नहीं बनावत हे। ले बोल। माटी मतात हे। चला मन इतना झन देखत हे। ये मेडिकल जाबो रोवत हे। चल ना जी, पूरा। हाँ, जाबो, जाबो। स्कूटी मांग, स्कूटी मांग कोई ला। ओ बाबू, का नाम है तोर? हाँ? टेकेश्वर। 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 कौन से क्लास में पढ़थस? पहली। पहली। कैसे कथन बैठे रह जी, खेलना जी। तोर दोस्त मन कहाँ है? कैसे करत हो? खेलत हन। जय जोहार संगवारी हो। का नाम है तोर? काबर आत नहीं तू? मैं ह घूमे ला हूँ, ऐसे का होवत हे यहाँ सखी, एकर सखी मन आत तैसे लागत मोला। का नाम धरा ही वैसे वाला? मुंह का मतलब बेइज्जती करवा दूँ तोरे। चालू छे। नहीं होय, बेइज्जती नहीं होय। सब ला पता है मोर शादी नहीं होय, न सट्टी कहाँ ले जाई। मोर ले ना। का करत हस? कुछ नहीं, बस बैठ के का होने वाला तेकर चर्चा चलत का होने वाला है? अब का पता का होई तेला, देखते हैं आगे। तो मुस्कान झांकत हे। उद्घाटन होई आज, उद्घाटन। का चीज के? हमर कैंप के आज उद्घाटन होई। हीना हरे, जब भी फेस ला छुपाथे, मतलब समझ जाओ हीना हरे। दीदी हरे ना? भैया हरे। मत बना बेटा। अरे यार। ठीक है। बना लेबे तब वो चल जी। हैं? गत ले तू कहाँ से सुने नहीं आते हैं। यही से भाई, यही तो। चला थे कुछ। यही से। अफ्रीका ना, अफ्रीका, अफ्रीका। हाँ, हमन के बैनर लगा। इसमें तेल वेल लगा था कि नहीं लगा? ये स्कूल के लइका। एक नंबर है, समझ ले। हैं? एक नंबर है। लइका छेड़ा थे विक्की भैया। एक आध झन ला कर ले तो शूटिंग कर। कैसे? हैं? कर लेबे ना? हाँ। भाई मोर करा भाई लेकिन ते है। बने रहा लेकिन मिले नहीं रहा। वो सब भैया मन हे अउ बाकी भैया मन नइ हे हमर। हमन है ना गुंडरदेही। कर्मा कॉलेज के हरन, कर्मा कॉलेज के हमन छेना लकड़ी मांगे बर आथन। मतलब जितना अपन से हो सके। हंसिया मन के बदले बिना हंसिया धरे आवत हे। लेना, अच्छा बोले संजू, बोलबे। नहीं, छेना लकड़ी। चल गुड्डी। जाओ दी, सही में। ते कितना पढ़थस? हमन गैस भी लाने, लेकिन ये हमारे हरे। का नाम हे? मांगे के। ताकि हम रीति रिवाज, हाँ, ताकि सब ऐसे मतलब गाँव वाले से कैसे बातचीत करना है, जैसे सादा बना हुआ है। और वीडियो बनाते थे बोल। अरे, मत, मत दीदी, मत। तो हमन छेना लकड़ी मांगे बर आ रहे ना अभी गाँव में, काबर कि एनएसएस वाले मन ला ऐसी मतलब मांगना रहथे, गैस वगैरह से नहीं पकाना रहथे, काबर कि गाँव वाले मन से ना मिलजुल के रहना रहथे। अउ लइका मन आवत हे, मन लेके जात हे। रुको ना जी, रुक, रुक, रुक। सब्जी काटे के लिए तो मिल जाएगा। हाँ, लकड़ी छेना मिल जाएगा। निकाल दो ना, कहाँ है? कुछ बोलना है? हाँ, हमन ला छेना मिल गए हे। अभी अउ देवत हे, रुको, आप ला दिखावत ना। धर जी। पकड़ जी, ये लो। अब्बड़ सारे मिल गए हमन ला छेना, ना संजू? देखो, हमन ला बड़ सारा छेना मिल गए अउ दो ठो लकड़ी भी मिल गए अउ बाकी मन ओ साइड हे, बाकी ग्रुप मन हा। अउ एमे छेना रख के चल दे रहे होंगे दी। दे दी, मैं पकड़ूँ। दे पकड़ जी। इसको सब्जी दो, सब्जी। ओ करत हे, वहाँ ढान हे बेचान। कैसे का कमेश्वरी नीला हस? वीडियो बना दा। बक मत ना गा, बड़ झन देखती बकत हे। ओ देख, सब्जी चोट्टी ला, सब्जी चोरात हे। बने निकाल। अरे रसा मन ला मत निकाल। नमक, नमक देख लेना ना, नमक तत्काल बताओ है। भूखर्री ला। चम्मच ला तो रख देता, चम्मच ला। तत्काल बताबे। हाँ, हाँ। अब ओकर बाद चला जी। चलो, अब रोटी खाएंगे हम लोग। अरे वाह, सब्जी। ये बात करत हे कॉल में। खाना कौन बनाही? मैं, हाँ। एक खबड़ी मन मुर्रा खावत हे, खत्म होगी। चल ना। रोटी निकाल। रोटी मोर डिब्बा में, एमे हे बैग में। निकाल ना। बैठो जी। भूख लगी, खबर एक खा। रोज देखता होगा उसको। पूरा चेहरा रोज देखता हूँ। नहीं तो मिलके बैठा चाहिए। सर को जानते हो नहीं रे सब? साइंस। पढ़ाते हैं, है ना? चलो, बड़ा वाला लेके आओ, ठीक है? खा ले यार। कल से हम लाएंगे ही नहीं इसको भैया। 3 बजे। क्या है रे, एकदम सुंदर पौधा। तो थोड़ा देर पहले हमर लीना मैम आए रहिस हे, अउ ना गजेंद्र कौशल भैया भी आए रहिस हे। ओकर बाद हमन ला ग्रुप वगैरह में बांटिस हे, फिर हमन खाना वगैरह खान, फिर खाना खाए के बाद अभी नाइट भी हो चुके हे, तो हमन ना कैंप के फर्स्ट दिन में ना हमर उतना काम नहीं रहे, तो हमन अभी खाना वगैरह खान, फिर थोड़ा आराम करबो, मतलब आराम नहीं करबो, मतलब सोबो, नाइट भी हो गए तो आराम नहीं करन, सोबो सीधा हमन ह। फिर सुबह उठ के जो एनएसएस में जो होथे ना, वो सब होही। तो मैं आप मन ला ना सीधा कल वाला ब्लॉग में मिलथों, काबर कि ना शुरू से लेके लास्ट तक कल का होही ना, वो तो कल ही बता सकथों, काबर कि आज तो कुछ भी नहीं होइस हे। हमन ला ग्रुप वगैरह में बांटिस हे, फिर खाना वगैरह खान, फिर अभी आराम करबो। तो मैं ना आप मन ला ना सीधा ना हमर कैंप के ना सेकंड वाला दिन में मिलथों।